अउ चिकन? चिकन 50 रुपया के कहे रहे तें, हाँ, फोन करके। तो संगवारी हो, 50 रुपया कहे रहे, माँ कसम टूरी टूरी रहिस होगा, विश्वास नहीं करे संगवारी हो। ओला ना मैं ना 50 रुपये नहीं कहेंव, "Please give me 50 rupees Coco" कहेंव भगवान। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज के मोर बजरहा ब्लॉग में आप मन के स्वागत हे। संगवारी हो, मैं बाजार गे रहेंव, संडे इतवारी बाजार, अउ ये बाजार ले बहुत सारा सामान लेके आए हूँ। अउ ये मन काय काय करत हे, आवा देखबो। ले जी, ये दे, ले आने हूँ। ये आ गया जी बाजार ले। हे तो नहीं जी। तो काय? नाश्ता लाने के? काय नाश्ता? काय नाश्ता का? नाश्ता लाने के रहे, कैसे लाने? ए हे, रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है। कैसे जी, का का नाश्ता मंगा रहे? कुछ नाश्ता मंगा रहे? नाश्ता मंगा रहे थे, थोड़ा दिखत नहीं है। देखना तो बने, भीतरी में लुकाय होही हो। लेके तो आ रहे हैं गुलगुला भजिया ले। अउ बड़ा अरे, कुछ नहीं दिखत हे, मैं तो ये दे साग भाजी ह दिखत हे, बस ये दे। अरे, अच्छी कुन साग लाने हे, तो मन नहीं आथे। हमन कुछ नहीं बनाए हन, कल खाबो। नाश्ता नहीं बनाए हे? नहीं बनाए हूँ मैं, तुमला लेके यही कह के सोचे रहे ना, वो तो नाश्ता दिखत नहीं होला। हाँ, अच्छा, त हाँ यार, ये पानी बरसात के दिन हे जी, बाहर के खवाबे ना तो थोड़ा सा पेट से बिगड़थे, ओकरे बर मैं नहीं लाने। अउ वो कच्चा कच्चा नहीं मजा। बाहर के जी, तुहर तो डेलीज के नाटक रथे, कभू पानी गिरथे, कभू घाम करथे, कभू छइहा करथे, तुहर एक बहाना रथे, एकदम चिट्ठा आदमी हे। अपन ओती झाड़ के आ गए हुई अपन, हम एकदम चल आके मोरा। ले, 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 भात साग ला खाबो भाई। मैं नहीं खाऊँ भात साग, वो जाके बनाई हो तुमन। हाँ, ले चल, ठीक हे, त का नाराज होथस यार दोस्त, ले ना यार दोस्त। कहे रहो ना, लेके आहा का के नाश्ता, हमारा दोनों माँ बेटी ला एकदम ठग देथो जी, एकदम। ले ना यार, खाबे ना यार। ले देख। बनाई हो, हमन नहीं बना। हाँ, ले चल, ठीक हे। अब भूख के मारे पोटा हटी आती आओ। संगवारी हो, मैं लानहा कहत हे, ये बरा भजिया लेके आहा कहत हे, समोसा। तुम्हारे डेली के फांस रहथे जी, जबरन के हमारे यहाँ ओकरा धन लइका ला मैं कहा तो पापा बढ़िया भजिया लेके आत हुई, समोसा लेके आत हुई, कछु लेके नहीं आए। त का करबे, वहाँ ना आ रहिस हे वो, लेकिन ना पानी गिरत हे जाने, त किच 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 में मजा नहीं आही, मैं कहे। हाँ, त वो किच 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 में पर थोड़ी ना बनात रही हूँ। ए, त बोले यार, मजा नहीं आया ना उसमें। एक दिन तो कथन जी लाने बर रहूँ मैं तो हूँ मन, ये है, इतवारी बाजार के बढ़िया रथे करके हो। ले ना संझा लान दा। ना, हमन नहीं होती आना नहीं। अरे चल ठीक हे, तो भात साग ला मैं बनाना, मनीष ना आज खिला। लेकिन तोर पे चीज लाने हो ना, तो खुश हो जाबे ते। चिकन लाने हो ना, चिकन। चिकन लाने हो। तो चिकन अभी तू बना के खिलाइहा तबे। मैं तो ना, ना, हाँ। संगवारी हो, संगवारी हो, मैं ना चिकन ला खाऊं, ना बनाऊं, काबर कि मैं भक्त प्रहलाद आदमी हूँ। वाह, संगवारी हो, ए बेटी, मम्मी, चल, एक दिन मैं कहे हूँ कि हमर को बढ़िया नाश्ता वास्ता ले आए, नहीं, इतवारी बाजार की। तो देखा ना, कछु लेके नहीं आए भाई, एकदम चिट्ठा आदमी, ये साग सब्जी धर के, ठीक है, साग सब्जी तो खाता। अरे। तो वो दिन नाश्ता किया। हरा भरा खाओ, खून बढ़ाओ। हरा भरा खाओ, ना बेटी? खून बढ़ाओ। और वही तरह दीदी। ले ना यार। ठीक है ना, तो चला ना, तो अभी खाना ला बनेगा। हाँ, मैं भात ला बनाता। हाँ, ठीक है। ठीक है। तो संगवारी हो। आज के लेकिन पक्का खवाइया हमन ला। हाँ, पक्का खवा, हाँ। अभी वो चिकन आने दो। त ये का कथे, साग भाजी कतेक कतेक पड़िस? नहीं, बता दो, चल ना, लिस्ट बना। संगवारी हो, मोला पैसा दे रहिस हे, कतका तेला बाद बताहूँ फेर अभी, लेकिन ना, कत्ता कत्ता लाने तेला एक बार लिस्ट करना चाहत हे, वो लिखा पढ़ी करना चाहत हे। त आधा पैसा कहाँ गिस करके तो पूछे ला पड़थे ना। हाँ, मतलब ना, पैसा ला ताप ले दिखत हे भाई, मोला ओकरे मुँह ला अच्छा नहीं लागले ना ते। हिसाब किताब जरूरी हे। हाँ, ले चल ठीक। तो संगवारी हो, ये देखत हस, दे मुनिया ला, अउ देख, नान के लइका हे, अउ लिस्ट बना दादा रे। ते काय लिस्ट बनाबे बेटी? ते काय लिस्ट बनाबे? ये पताल। त पताल के 60 रुपये किलो, मैंने 1 किलो बिसो के लाया है। 60 रुपया? हाँ, 60 रुपये किलो है। आलू? आलू तोर वो और 1 किलो है। 1 किलो त कतक के? वो कतक के? हाँ, 25 रुपीज। 25 रुपया कहा ना? हाँ, वही छे। मैं थोड़ा इंग्लिश वाला हूँ ना, थोड़ा इंग्लिश ज्यादा जानता हूँ। हाँ। लहसुन है आपका। तो लहसुन ला थोड़ा गार्लिक का देवा, भारी इंग्लिश वाला आता। ये लहसुन 20 का है, 15 रुपये पौवा था ये, हाँ, 15 रुपये पौवा था। मैंने मार्जिन मारते हुए 20 रुपये मांग लिया है। 20। तीर बकरा जाना तो। अउ अच्छा, ये हो गे है ना। अउ ये तो, ये कच्चा फल्ली लाने हे, कतेक के हे? अरे, ये तो नाश्ता है, देखो, शाम के सर खवा दो। हाँ, कतेक के हे, कतेक के? ये हाँ, 50 रुपीज ओनली फॉर 50, 2 किलो का लग रहा है। कच्चा कच्चा है। 50। ठीक है बेटी, कच्चा नहीं है। अब मुनगा? ये मुनगा नहीं हो, मुर्गा कस खाबे चुचोर चुचोर के। चुप ना। बतावा। ये हाँ? ये है, हाँ, 20 रुपीज यार। अभी पता नहीं। 20 रुपया। संगवारी हो, लइका है ना, वीडियो ला नहीं बना देते, किचर किचर करत हे, ओकरे और बरबट्टी कैसे पड़ी? बरबट्टी 30, ओनली फॉर 30 रुपीज। अउ एहा कतेक पड़िस? हाँ, ओला साला जोरत जाना जी, ओला पूछ पूछ के। या तो करा ना जी, पन्नी में जोरा ना है, लौकी। लौकी अउ तोर कस डौकी। मात्र ये पड़े है 20 रुपया के वन पीस। अउ एहा कतेक पड़िस? का? करेला। करेला है पड़े है, वही 20 रुपये पड़े है। करेला। करेला नहीं, करेली छोटे पीस है। हाँ, तो कतेक पड़िस? 20 रुपया तो का? संगवारी हो, 20 रुपया के करेला लाने हो। प्याज। और प्याज है, वो भी 25 रुपीज ओनली फॉर बजरहा प्याज। अच्छा, और मिर्चा? मिर्चा 10, 10 रुपये। धनिया? और धनिया, धनिया भी तो वही 10 रुपये पड़ा है। और भिंडी? ये तो रही बारीकी रे। भिंडी कैसे पड़ी? भिंडी ना, वो आदमी ह मोला चिरहा पैसा देत रहिस हे, राइट? त 10 रुपया चिरहा रहिस हे, एकदम दू कुटा हो गइस यार। जानू मानू ना, का कहूँ तोला, त ना पूरा दू फाली हो गइस हे, चिरा गिस हे। त मैं कहेन, "भैया, पैसा ला नहीं चले यार, ए, कैसे नहीं चली कर, जंगाए का करे?" त मैं काम कर, मैं कहेन, "ते पैसा ला तईच राख, हम मोला भिंडी दे," कहेन, "साले तर के सुक्खा खाएंगे," कहेन। त 20 रुपया? नहीं, 10 रुपया। 10 रुपया। त संगवारी हो, देखा था। परवल? परवल? परवल मत छू ना बेटी, मिर्ची को मत छू रे। भरभरा जाएगा आँखी कान, कैसे करती हो? ठीक कर बेटी, हो ना। Do not केचर केचर करी। अभी मम्मी परवल कतेक पड़िस? परवल पड़े हे तोर, परवल पड़ा है 20 रुपीज। एक पौवा लाया हूँ। अब चिकन? चिकन 50 रुपया के कहे रहे ते हाँ, फोन करके, तो संगवारी है, 50 रुपया कहे रहे, माँ कसम टूरी टूरी रहिस हे ओकरा। तो मोला लाज लगा दिस हे, गाँव के ना, फिर के एक तो गए ना, तो टूरी मुँह देखे ना, तो कोनो 100 के, कोनो 150 के लेत रहिस हे, तहाले ना, मैं कहेन, तहाले मैं देखे, तहाले फट ले गाड़ी दबाते भागते थे ना वाले, ये 50 रुपया कहे रहे, 50 रुपया बाँचे रहिस हे मोर करा। त मैं कहेन, तहाले कहत, "ए भैया, कहाँ जाथस गा? अनिल कुकरी कही।" "अरे, देहूँ," कही, तहाले अब मैं हाँ, फिर बेइज्जती हो जाही रे, नी लात का कहेन ना, तहाले विश्वास नहीं करे संगवारी हो, ओला ना मैं ना 50 रुपये नहीं कहेन, "Please give me 50 rupees cocoa," कहेन। भगवान कसम ठगत नहीं हो, इंग्लिश में गोठियाए ना, तो टूरी मन हाँसिस, तहाले हाय लागिस, मतलब ओकरा निकले के मोला दिमाग लगाए ना, ओकरा निकले बर कि कैसे करके भागो करके जाने। 50 रुपये के लाने हो, और ऊपर से कहत रहे, "50 रुपये पोट डलवा देना, कलेजी होगा, लेग पीस डलवा देना।" इसने ऑर्डर मारत रहे भाई, 50 रुपये में पूरा संसार ला मांगत रहे। 1 किलो में नहीं आए, इसी सवाल जिनिस ला मांगत रहे। हाँ? दादा, अतेक आप चीज दे, फाड़ दे होला। हाँ, त फंस जाए बर होथे ना यार, ये आदमी बोला, 50 रुपये के चिकन मंगाथे, धाए पोट डाल देना, धाए कलेजी, धाए वो लेग पीस कहत रहते त। अरे, लटपट इंग्लिश, इंग्लिश नहीं जानथे ना, कैसे करथे? ई गाँव के दुनू एकदम फसौला हो जाथे भाई। 370 रुपया के सामान लाने हैं टोटल, और 500 में दे रहे हैं। कहाँ के बाकी पैसा? तो कुछ कुछ हिसाबे नहीं हो गए ना, बरबट्टी सरबट्टी थी। सब ला हिसाब डारे ने में हा। हाँ यार, तो मोर को तो 50 रुपये बाँचे। तो कहाँ करो बाकी पैसा, कहाँ गिस? कहाँ गिस पैसा बाकी है? अरे, मैं तोला सही सही बतात हूँ भाई, मैं यहाँ लेगे रहे ना, त भूख लागत रहिस हे मरत ले, तो साला मुँह नाश्ता करके 22 प्लेट डारे हूँ ना, तो सात बजे तक जाके मैं वहाँ हाँ, अपन दू प्लेट खा के आया हो, हमारा एक प्लेट भी नहीं लाया। अरे। 5 रुपया दे रहे संगवारी हो, देखो 370 रुपया के सामान लेके आया। तो संगवारी हो। हैं? तो बाकी पैसा कहाँ गिस? अरे, एकर बना में है ना, लानहूँ का के राखे रहेन पैसा ला, तो फिर धाए फोन लगा के एकरे बर मैं हिसाब करथों संगवारी हो, नहीं हिसाब है ना तो पैसा के पता नहीं चले कहाँ जाथे अउ कहाँ आथे। मतलब मेरे को चोर समझती है। अभी नहीं हिसाबे रहते ना, तो ये ना चुपचाप दबा दे रहती। मैं तो कछुच नहीं खाया हूँ, मैं तो भूख में मरत हूँ, तो फिर भी बाजार करके आया हूँ, तो मोला खाना नहीं मिलत हे करके। नहीं, उसने बात नहीं होय। ले ना, तोर पैसा ल देबो। कहाँ? अरे, भाग के कहाँ जाबो? इही घर में तो रहबो। हाँ, तो घर में रहिहा, तो हमू मन भाई नाश्ता के इंतजार में। पताल लिखे, पताल लिखे नहीं आते? हाँ, लिखे हो, देखो, पताल पहले में है। हाँ, 66 रुपीज। चलो, ठीक है। कहाँ सोचे पैसा घुमा के आए नहीं, घुमाए नहीं हो, घुमाए नहीं हो, संगवारी हो, का करिए ना, पैसा जरूरी, कुछ जेब में भी होना जरूरी है ना हो, तब 100-50 टाफिया नहीं थोड़ी बनी कैसे। चला ना, देखा तू अभी कहे तो हाँ, खाना बनाहूँ करके। चल, हाँ, ठीक कहत हस। चल, मैं एक बार खाना बना के आता हूँ। चाउर ला मढ़ाया तो देखो। चाउर ला मढ़ा दे रहे हो संगवारी हो, और ओला खोल लिया जाए। तो ये तो संगवारी हो, चाउर ला मढ़ा दे रहे हो। अरे, ये तो हो गया है, पसाना पड़ेगा इसको। संगवारी हो, गुस्सा में तो कह पारेन कि आज खाना नहीं बनाओ, त ये दे खाना ला बनात हे चौहान जी ह। कैसे जी, भात पसा के बने लागत हे? हाँ, कैसे लागत? तुम्हारे है ना, भात नहीं पसा। हाँ, पसाओ, पसाओ, आज खाना ला बनाओ। हाँ, करना पड़थे, नी काम करे ले। अपन दू प्लेट खा के आया, तेकर निकाला अभी बूता में। तो संगवारी हो, भात के का है, खा लेबो। लेकिन हम दू प्लेट खा के आए हैं, तेकर का हिसाब कर सकते हैं? वो तो साँझ के भी पता चलही तुला। संगवारी हो, मोर बेटी हर घलो हमर हेल्प करे में पीछे नहीं रहे। ए दे, कछु लानिहा त ओला करे लागथे। मोर 2.5 साल के लइका, कुंदरू बेटी मोर। आशी, का करत हस बेटी? डालत हस सब्जी मन ला? हाँ। अउ सुन तो, ते आज काकी बनबे? नहीं बनस? अउ तो बने बने हो? बने बने? बने बने। का का बनाही? तो ये है काय जी, है का रेसिपी जी? एकदम मस्त लगत हे। दाल है? गुल्ला मसरी के दाल। का मसरी के? गुल्ला मसरी। संगवारी, गुल्ला मसरी के दाल बनात हे संगवारी, भारी चोखट ही लगत हे मोला तो। अभी धनिया पत्ता। कुछ डालिहा? तो का का बाँचे काटे के? त एमा धनिया पत्ती छींचबे? हाँ। नहीं मिठाही त पैसा वापस? नहीं मिठाही त कछु वापस नहीं होय। नाश्ता। संगवारी हो, बार बार नाश्ता ला सुरता करथे भाई, ये हमन समझ नहीं आते। कही। त खाली पेट में साग भात रंधवा संगवारी हो ना, कहे सांझ के लेके जहाँ ले भाई के बना दे करके भाते च बस पसा दे हे ततकी बरे। त संगवारी हो, दुख सुख तो लगे रथे कदवा। नहीं खाए पाबे त कैसे 1 किलो कम थोड़ी हो जाबे भाई, मोटाबे छ। संगवारी हो, मस्त रेसिपी के साथ बनात हे गुल्ला मसरी अउ एदे धनिया पान छींचिस हे। आप मन अभी कुकरी बनाही संगवारी हो, एदे कुकरी लाने हो गरीबा हिसाब तेला बनाही, त आप मन ना ब्लॉग में बने रहत हन, महू बतात रहूँ। आ रहा हूँ, आ रहा हूँ। कैसे कहे? ईच में बनाहा का 10 ठी काबर? सानहा का तो। सानहा सोचे। ले चल, ठीक है, बना ले। हाँ, एला, ये होली ना, त एमे ढार दहा। तब नहीं तो ओकर ढार बाद ना, कै बार ढार? ए है, एमे जो रहा ना जी, और उगल से थोड़े से, थोड़े से। चल, ठीक है, हाँ। अरे चिकन ना फिर ओइच में धोहा, ओइच में बनाहा। हाँ जी, मैं अब वो कढ़ाई में कर दहा, तो फिर तू एक कढ़ाई में रांधे, सो कढ़ाई में रांधे, वाला चालू हो जाएगी। ठीक है भाई, ढार दे भाई। त संगवारी हो, ये रही ला मैं खाहूँ कदवा। मोर बर त कुछ व्यवस्था नहीं कस लागत हे, दार गुल्ला मसरी ला ना, गुल्ला गुल्ला खाहूँ। चल ठीक है। ये धो ले तू। बोले धो ले, चल ठीक है, धो ले भाई। ते खासे बा काय बर आहे खोखी? हेलो खोखी, ए खोखी। चिमटा। कहाँ लेगे हस ते? ए चिमटा दे दे। ले बोल ना, का कहना चाहत कुकरी के बारे में? किसे जी, कुछ नहीं दिखत हे, मासे मास दिखत हे। अरे, त 50 रुपया में का पूरा तोला कलेजी के पोट लेग पीस दिही का? पोट घलो नहीं दिस। देख न, दे होही, दे होही। अरे। देखबे, 150 के मंगाए हस। तो संगवारी हो, ये दे, ये दे का का दिखत हे, कि नी दिखत हे, मैं जाने भाई, हमन मापे माप ना। त जी, श्रीमती, ओमा का का डालत हस तोर भुरी में, कोको में? आई? जेजाको, हे काय? जगाड़ो? अरे, मसाला हो का? अच्छा, मसाला। त संगवारी हो, अपन कुकरी ला बनाए बर भारी प्रेम से बनात हे। उसने मोरो साग ला बनातिस त मार ओमा ला डार दे, जा जी, जा जी। त जी, श्रीमती, श्रीमती, डिडिक डडक डिडिक। श्रीमती, श्रीमती, तोला कइसे लागत हे? कुकरी ला तो यहाँ कराही मा डाल डरे हस। बाप रे, पूरा तेल आशीर्वादे भी कस लागत, देख तो दस रे। हाँ, तेल नहीं होय, पानी हे। तो तेल डाले के? तेल थोड़े से डाले हों, पचपचाही नहीं। अतका तेल म तो साला वहाँ, का कथे? तेल नहीं होय जी, पानी हे कहा। समोसा बड़ा छाना जात हे। त संगवारी हो, मैं कुकरी के बारे में आप मन ल बताना चाहत हूँ। वो चूरत हे ते 70 रुपये कुकरी, 20 रुपये के तेल ना हे। ये दे अभी धन जस्ट पीसिस, पीसिस हे का कथे मसाला, वो अलग 10 रुपये वाला मसाला, जैसे खड़ी मसाला, ओला अलग से डालही। तब 70, 20, 90 और 10, 100। ओकर बाद मसाला में वो हल्दी, काला लहसुन, प्याज, दुनिया भर के डालही, मतलब 100 से 150 रुपये के बीच में एकर कराही में चूरत हे। अउ मोर बर काय बना हे? वो गोटर्रा दाल म खावा खा। हाँ जी, वो गोटर्रा दाल म खावा खा तो। देखना, देखना, ये कैसे मुस्कुरात हे। देखा संगवारी, मतलब नाश्ता नहीं लाने ना, कुकरी लाने ना, तो महाअपराध हो गया साहब। ये देखा था, बतावा तो गलत बात है कि नहीं? है, वो तेमाऊ 10 रुपये डाली का है। त संगवारी हो, कुल मिला के ना कुकरी खा लेना, मांस। मसाला ला, मुझे बस एक बार तेल डाल दे। हाँ, तो मांस। मेन का है ना, ये अब तुम्हार मच्छी होगे, कुकरी होगे, तेमन ला ना बिना तेल के मिठाए नहीं और बिना मसाला के। अब तू नहीं खाया तो कल जानिया। तुहाँ पर कांदा बना देता। संगवारी हो, कुकरी लान के बहुत बड़े गलती कर पारेन। और ये महू नहीं जानत है ना कि है मोर भाई आ चुकरे बनात हे कहा थे। और खरसिया, ये का कहती है, अभी रायगढ़ आही, तब बनाहूँ कहा थे। ते कल बड़े देखा, आहू के आही त पा जाही, नहीं आई त नहीं पाई जियो, मैं कहा सांझ के फिर खा लेबो। ठीक है। कैसे? कहाँ फोन लगात हस? मोर एक भाई ला फोन लगा लेत हूँ जी, अब रायगढ़ आहूँ कहे रिहिस त। पूरी साग बनाए हूँ तो ओकरो फेवरेट है। अच्छा। लगा लेत हूँ आज। पूरा संगवारी हो। नहीं आही त मैं अकेला झाड़ दूँ। पूरा प्लानिंग के तहत मंगाए गए है। बन के मैं 70 रुपये के लाने था। खा ली त। त संगवारी ओकर भाई ला फोन लगात हे। अब देखत हन का होथे तेला। अरे आशी, अरे छोड़ ना रे। हेलो, हेलो, हाँ, त रायगढ़ पहुँचे? त आबे, कैसे कुकरी साग बनाए? हाँ, ले, ठीक है, त मैं, हाँ, बनाए करे हैं। हाँ, ठीक है। हाँ। लास्ट बोल दे, लेवत जात हन करके। लेवत संगवारी हो, टाटा, बाय बाय, फिर मिलबो अगले ब्लॉग में। बाय।